कि जब श्री कृष्ण भगवान को पता लग जाता है कि कल के युद्ध में अर्जुन और कर्ण का युद्ध होने वाला है। श्री कृष्ण भगवान को पता लग गया कि कल के युद्ध में अर्जुन और कर्ण का युद्ध होने वाला है, तो श्री कृष्ण भगवान अपनी बुआ कुंती के पास जाते हैं और कुंती से जाकर न्यू कहने लगे, बुआ कुंती, अगर अपने सबसे प्रिय बेटे अर्जुन के प्राण बचाना चाहती है तो कर्ण के पास चली जा और कर्ण से पांच बाण मांग कर ले आ, वरना कल के होने वाले युद्ध में वो कर्ण तेरे बेटे अर्जुन को जिंदा नहीं छोड़ेगा। सजनो, वो कुंती कर्ण के पास चली जाती है और जाकर आवाज लगाती है, बेटे कर्ण, बेटे कर्ण, बेटे कर्ण। आवाज लगाई तो कर्ण अपने शिविर, अपने टेंट से बाहर निकलते हैं। न्यू कहने लगे, कौन? कि मैं तेरी माँ कुंती हूँ। बोला, मेरी माँ? तू मेरी माँ कब से हो गई? तू तो हस्तिनापुर की महारानी कुंती है, तू मेरी माँ कब से हो गई? तू तो हस्तिनापुर की महारानी कुंती है, अगर तू मेरी माँ होती तो तुझे उस दिन मेरी याद आती जब उस भरी सभा में द्रौपदी ने मुझे सूत पुत्र कह के पुकारा था, तब तुझे तेरी ममता जागनी चाहिए थी, तब तू बताती मैं तेरा पुत्र हूँ। आज द्रौपदी उस हस्तिनापुर की महारानी ना होती, मेरी पटरानी होती। सज्जनो, बिल्कुल ज्ञान और ध्यान की बात। और मेरे गुरुजी मेरे बीच में बैठे हैं, इंद्रपाल नागर जी मौजूद हैं, ये उनकी कल्पना आपके बीच में, और मुझे मौका मिला है उनके सौजन्य से इस टीम के माध्यम से गाने का। आइए, कोशिश करता हूँ। और किस तरह ये कहने लगी वो कुंती कि बेटे कर्ण, मुझे तुझसे कुछ नहीं चाहिए, तू एक बार मुझे माँ कह दे। सज्जनो, रोना शुरू कर देते हैं कर्ण। न्यू कहने लगे, मैं तुझे माँ कैसे कह दूं? तूने माँ कहने का अधिकार तो काफी पहले खो चुकी है। सज्जनो, ये कहने लगी वो कुंती कि मुझे तुझसे कुछ नहीं चाहिए, केवल मुझे माँ कह दे। और सज्जनो, किस तरह वो कर्ण, जबकि वो जानते थे कि ये जो सामने खड़ी है तेरी माँ कुंती है, रोना शुरू कर दिया कर्ण ने भी, लेकिन फिर भी अपने मन की बात रख दी। और जगदीश भाई, कैसे बता दी भला? कैसे? बजा के। बारीक कर दो, बारीक। अरे कैसे माँ कह द्यूं कुंती, अरे कैसे माँ कह द्यूं कुंती, मुझे, मुझे ओए बेटे का अधिकार नहीं, कैसे माँ कह दूं कुंती मुझे, कैसे माँ कह दूं कुंती मुझे, बेटे का अधिकार नहीं। अरे भेदभाव छल कपट करा तेरे, भेदभाव छल कपट करा तेरे, दिल में माँ का प्यार नहीं। ओए, कैसे माँ कह दूं कुंती। यही बात है। क्या बात है गुरु जी, बड़ा रोल जी। और सज्जनो, ये कहने लगे कि माँ कैसे कह दूं तुझे, तूने माँ कहने का अधिकार खो दिया। और पहली बात में कैसे जगदीश भाई? हाँ। यही बात है। ओए माँ की करनी, माँ की करनी करण भरे पर फिर भी करण अधूरा क्यों? ओए माँ की करनी करण भरे पर फिर भी करण अधूरा क्यों? ओए संपूर्ण है, संपूर्ण है करण तेरा पर फिर भी अर्जुन पूरा क्यों? ओए संपूर्ण है करण तेरा पर फिर भी अर्जुन पूरा क्यों? अरे करण मरण के अंत ग्रंथ में, करण मरण के अंत ग्रंथ में कदे करण की ये बात है। और सज्जनों, दूसरी बात के माध्यम से वो कर्ण किस तरह क्या कहने लगे और क्या लिख दिया भला और कैसे भला? कैसे गुरुजी? ओए अर्जुन को भय, अर्जुन को भय थी मेरी जो कुंती भेजी पास मेरे। ओए अर्जुन को भय थी मेरी जो कुंती भेजी पास मेरे। ओए तेरी ममता के, तेरी ममता के कांटे दिल में चुभते बारह मास मेरे। ओए तेरी ममता के कांटे दिल में चुभते बारह मास मेरे। अरे तेरा बेटा हो करके भी, मास्टर जी, और तेरा बेटा हो करके क्यों मिला राज दरबार नहीं? कैसे माँ कह दूं कुंती री, कैसे माँ कह दूं कुंती, मुझे बेटे का अधिकार नहीं। भेदभाव छल कपट करा तेरे, भेदभाव छल कपट करा तेरे, दिल में माँ का प्यार नहीं। कैसे माँ कह दूं कुंती। क्या बात है उस्ताद, बजा के। हाँ, हाँ। और आइए, सभी ने मान और सम्मान बढ़ाया, उन सब के लिए दिल की गहराई से बार बार धन्यवाद। सभी ने मान और सम्मान बढ़ाया। हमारे वैसला जी बैठे हैं डगरपुर से हमारे बीच, भाई 500 रुपए से मान और सम्मान करते हैं। छतनौरा मतनौरा तो है, 100 का रेट रहेगा, कोई दिक्कत नहीं। ओए, आज वचन दे, आज वचन देता हूँ तुझको, तू पांच पुत्र की माँ रहनी। ओए, आज वचन देता हूँ तुझको, तू पांच पुत्र की माँ रहनी। ओए, सूत पुत्र कहता है मुझको, बात उसे थी ना कहनी। ओए, सूत पुत्र कहता है उसको, बात उसे थी ना कहनी। अरे पैदा कर दिया गेर नदी में, पैदा कर दिया गेर नदी में, गंगा जैसी धार नहीं। कैसे माँ कह दूं कुंती री, कैसे माँ कह दूं कुंती, मुझे बेटे का अधिकार नहीं। भेदभाव छल कपट करा तेरे, भेदभाव छल कपट करा तेरे, दिल में माँ का प्यार नहीं। कैसे माँ कह दूं कुंती। ओहो। कोई बात नहीं। ओ, यही बात है भाई, पुष्पेंद्र भाई की। बहुत बहुत धन्यवाद सभी का। और आइए सज्जनों, अंतिम बात के माध्यम से ये कहने लगे वो कर्ण कि मैं तुझे वचन देता हूं, तू इस पृथ्वी पर पांच पुत्र की मां है, तू इस पृथ्वी पर पांच पुत्र की मां है। अगर कल को अर्जुन मर गया तो भी तू पांच पुत्र की मां रहेगी, और ये कर्ण मर गया तो भी तू पांच पुत्र की माँ रहेगी। और अंतिम बात में क्या कहने लगे, कैसे भला? कैसे गुरुजी? हाँ, हाँ। ओए, मैं मर गया तो, मैं मर गया तो अर्जुन जीवे, देता हूँ वरदान तुझे। ओए, मैं मर गया तो अर्जुन जीवे, देता हूँ वरदान तुझे। ओए, नागर इंदर, नागर इंदर पाल कह दे, सरस्वती माँ ज्ञान मुझे। ओए, नागर इंदर पाल कह दे, सरस्वती माँ ज्ञान मुझे। अरे सुंदर फैसला इस द्वापर में, सुंदर फैसला इस द्वापर में। कृष्ण अवतार।